उभारे की खरोखर हमार फुफाजी 100 वर्षेरो आयुष्य लेन ताणी की आसो मोठो परिवार, आवार गुरुजी के दिने सात बेटा दी बेटी, आवडा परिवार छोडतानी अन आज वरो पुण्य स्मरण, खरोखर फुफारो कतीतरी पुण्य कमी पडरो वे करतानी ना जागा भरतानी निकळवाळ छ, रात भरो राम नाम लेवाळो छ। एर माई हमारे हरिभक्त बंजारा कवि ज्योतिराम बापू, संतोष चंद्रू चिरंजीव संतोष महाराज, ओ खरोखर हमेन अमृतवाणी सुणायवाळा छ। हेलो। की खरोखर फुफाजीरो केणो र। Hello, hello. की उंदरो चिरंजीव हमारो हरिभक्त रोहिदास महाराज की एकदा प्रेमदास बापून बलाव, एकदा ज्योतिराम बापून बलाव। वा, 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 वा। का की उंदर वाणी मन सांभळेर छ। हा। आस ओर विचार, पण आज खरोखर बाप जर स्वर्गेम वे तोई सांभळिये, ओर आवाज जायवाळो छ। आसो भगवानेन प्रार्थना करा। वा भाई वा। कोनी काई? हा। एक ठिकाणी प्रेमदास महाराज केगो, आयुष्य पुरो मळाल, नेक नीती कमाल, स्वर्गेम घंटा वजाल। ऋण फिटगो, आये जन्मेम प्रेम बढाल। वा, वा, वा। कोनी काई? हमार फुफा नेक नीती कमातानी, ओरो आयुष्य पूर्ण लेन तानी। हा। कोनी काई? ओर मार्गेन चलेगो। करतानी रो भगवानेन प्रार्थना करा। वा, वा। ए भगवान, हा। ओ फुफान कतीतरी पुण्य कमी पडरो विये। हा। तो कोनी काई? वा। आज रात भरो खरो रामधाम वेवाळो छ, सवारेरो अन्नदान वेवाळो छ। हा। अतरा बोलतानी रो भगवानेन जय करा। बोलो सेवालाल महाराज की जय। बोल आदि माया शक्ति की जय। कटेश्वरी रामराव महाराज की जय। सीतालाल महाराज की जय। सती सामका माई की जय। देव देव वसंतराव नाईक की जय। ज्योतिराम बापू की जय। ओ हाक मारू सगुणा माय। शक्ती आदि माया। वा, वा। खरोखर सेवा भायारो तीसरो अवतार ए समाजेर माईन लाई। लाई। ओ बापूर मुखे माईती वाणी निकळी हुई छ। हो। सरशी कोठार माई आदि माया शक्तीन हाक मारो। वा, वा, वा। कोनी काई? हा। करतानी समाजेन गाते चली आवाचा। हो। कोनी काई? वा। जंगलेम रेवाळो समाज र। हो। भजन कीर्तन मालाम कोनी रज। खरोखर आदि माया शक्ती सेवा भायारो अवतार तीसरो जन्मेन लाई। वा भाई। कोनी काई? हा, वा। जते लगू हमारो बंजारा समाज छ, चंद्र सूर्य छ, वसे बत्ते लगू कलम लगान चलेगी, कलम लगान। अरे। कलम आदि मायान पेलो, नवान पेलो। अरे। हाक मारू याडी ए जगदंबा, मा दुर्गा तुझे करिया मा। जगदंबा, वा, वा। माँ दुर्गा तू कंकाळी अंबा। वा, वा। ए या तुझशी करता करिता हम निमतेशी कारण निमतेशी। अरे। अरे मारू याडी दुर्गा जगदंबा। अरे मारू याडी दुर्गा जगदंबा। संतोषी, सरस्वती, महासती, चंडिका, अंबिका, ऊच भगवती, युगे युगे रूप लेतानी या तू निर्माण किदी, निर्माण। सारी तारे हातेरो खेळ, तारे हातेरो। माझ्या बळे मी बोलत नाही, सखा भगवंत वाचा त्याची. ए या तू बोलावा, चलावा, सारी करता करिता तूची, तारे विना एक पिळू पान हालेनी, पिळू पान। करन याडी हाक मारू तो जगदंबा, मा दुर्गा तू कंकाळी अंबा, युगे युगे रूप लेतानी तू निर्माण किदी, निर्माण। हाक मारू याडी जगदंबा। हाक मारू याडी जगदंबा। अरे तारकन काही मागणी मागा, धन दौलत लावा लष्कर ई, कोनी कोनी जो जो दिशे ओरण आशे, विषय नाश वेवाळो छ। याडी सतबुद्धि, सत दया, सत विचार, ई हमनेन द, ई हमनेन। ओ सत विचारे, सत नामे शिवाय, ये जीवनेर उद्धार कोनी वा, ये जीवनेर भलो कोनी वा, ये जाणीव करा, ये वळख करा। आओ मेरे भाइयो, करतानी वो याडी सामू धावा, याडी सामू। बापून बोलावा, बापून। राम बापूरो प्रेमेती बोला, गोविंद गोपाला राम। वा वा। राम बापूरो प्रेमेती बोला, गोविंद गोपाला राम। हमारो फुफारो नानक्या चिरंजीव प्रल्हाद जमादार साहेब रेखाजी राठोड ओरे सामती 51 रुपया देन आवच। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। हाँ, हमारो रोहिदास प्रेम, हाँ, रोहिदास, हाँ, प्रेमदास रोहिदास, हमारो हरिभक्त परायण, रेवाळ हत्ता तांडा, उंदू सामती सुद्धा 51 रुपया आवच। प्रल्हाद राठोड, परभणी जमादार साहेब, ओरे सामती सुद्धा 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। कारण बापूरो नाम जर बलायेर विये, भगवानेर बलायेर विये, तो काई लागच? प्रेम लागच, प्रेम। नाम बायारो प्रेम। जो किदो सेवारो भजन, नष्ट वेगो पाप बळन, आवडी नामेर माई ताकद छ, तमनेन हमनेन पुरावा कच। वाल्मीकि ऋषि भगवानेरो नाम लिदो। कोनी काई? उ नामेती उदार वेगो, उदार वेगो। कोनी काई प्यारे भाइयो? आवडी नामेर माई ताकद छ। राम नाम घेता कोण वाया गेला, धन्य तो संसारी राम नाम विचारी। ये जीवनेर उदार करे रे तो नामे बिना उदार छेनी, नामे बिना उदार। आवडी नामेम ताकद, नामेर माई। भाव भक्तीती, भाव आणि भक्तीती भगवानेन हाक मारा। खरोखर भक्तेरो काम करे, भक्तेरो काम। सेवालाल महाराज को, अब जो भजिए नर वर लगायो भवसागर। पण भवसागर कोसो? ए माया तमार हमार माया सागरेर नाव छ, माया साडेतीन हातेर नाव छ। आणि येर परली पार तरन जायेर ये संसारेर माईती तो सेवालालेर धावा करू लागिये। रामराव बापूर धावा करू लागिये। जेतालाल महाराजेर धावा करू लागिये। तर ये जीवनेरो उदार वे उदार। सेवालाल महाराज एक डावे हातेती जुरी राजा जहाजेन लोटच, जहाजेन लोटच। पण तमार हमारी 3.5 हातेर जहाज, जहाज। आणि एका कोण लोट, पण ओन भाव आणि भक्ती लागच, भाव आणि भक्ती। पण हमार भाव भक्ती कस वेगीच? कोनी काई? पेरणी बराबर वेगी तो भगवानेन भूलगे। भगवान पाणी जसे तावडी देती न तो भगवान सेवा भाया, भगवान सेवा भाया। देख, देख, हमार सामू देख। हमार सामू देख। हायनु जमेवाळो छेनी। साधु संत के, अरे भगवानेर नाम उठता लो, भगवानेर नाम बेसता लो, भगवानेर नाम काई करता लो। मुखेर माई ओरो प्रेम रेदो, नाम रेदो, नाम। एती जीवनेर उदार वच। साधु संत ओच के, सनोक सनी करावे जार तरावे पाप भव सिंधु। जरे जीवनेर उदार करे विये। तो देखो मेरे भाइयो, हमारो फुफा 100 वर्षेरो आयुष्य लेन ताणी। देखो ई कार्य। कई जाग देखाचा तिसरे दनेम नाम भुलारे नाम। अरे साधु संत के, माणूस मरावे कीर्ती रूपी उरावे, जर आपणे लार कीर्ती रखाडेर विये तो आछे कार्य करू लागे, कार्य करू लागे। कुछ कीर्ती लार, कीर्ती लार। ए नाम बापूरो प्रेम ती बोला। भाईयो, हम देखाछा समाजेर माई तीन लोकूर दिवा लागे, सेवाभायार तो घरेणो वेगो, नाईक साहेबेरो घरेणो वेगो, कोनी काई? ओरे बाद में हम देखाछा प्रेमदास बापूरो, ज्योतिराम बापूरो, अरे सारी 22 प्रांतेर माई उंदरो नाम छ, नाम छ, नाम छ। कोनी काई? येन पुण्य कच, येन ईश्वर देणगी कच। कोनी काई प्यारे भाईयो, उंदूर शब्देती समाजेर उद्धार, समाजेर उद्धार। ये नामेम किंमत छ, नामेर माई। काम करो मेर करो काला, छोर जनसे विकार छेन बाजू हटावा, दया क्षमा शांती ओन वसावा। संत लोक के दया क्षमा शांती तिथं देवाची विश्रांती। मनख्या कन दया, प्रेम, ये वाते जर वेगी, ए मनख्यारो उद्धार वच, उद्धार। रंग भजन कच, ए नम्रतामा भारी मोठो फायदो, समजान यायदो। नम्रतामा भारी मोठो फायदो, समजान यायदो। नम्रताम भारी मोठो फायदो, समजन आयदो। नम्रताम भारी मोठो फायदो, समजन आयदो। अवे रे भाईयो, लीनपणारे दे देवा, मुंगी साखरेचा रवा। नानक्यापणेती जीवनेर उद्धार वच, उद्धार वच। तमनेन हमनेन पुरावा कच। अरे राम रावळे के त्रासेर मनख्यार। कोनी काई? देखो, रावळे कन हामपणा वेतो, रामे कन लीनता वेती। तरने कु लीनता, डूबने कु अभिमान, अभिमानेती डूब जावच, लीनताती तर जावच। लीनता म्हणजे देवेरो घर, देवेरो। नम्रतामा भारी मोठो फायदो। नम्रता देवेरो घर, वत नांद सदा हरि हर। कोनी काई? प्रेम सलूका दया जरा आयदो। प्रेम दया सलूका। अरे नम्रताती काळ टळ जाव, अभिमान गर्व गळ जाव। आवडी नम्रतार माई ताकद, नम्रतार माई। काय बोलेवाळा आपण बकम गले बी आवाचा भक्त मंडळ, हमारो सुभाष महाराज सेवेन जरा जरा बोलेवाळा छा। करतानी प्यारे भाईयो, अरे ये बापूरी वाते सांभळतानी आपण समाळान जर रखाडिया, तो पण ये जीवनेर फायदो बी है। हमार बापू एक ठिकाणी भजनेम केमेलो छा। कोनी काई? अरे सांभळो, सांभळो, समाळो र। सांभळो, सांभळो, समाळो र। ए सांभळो, सांभळो, समाळो र। ए सांभळो, सांभळो, समाळो र। वा भाई वा। ए सांभळो, सांभळो, समाळो र। सांभळो, सांभळो, समाळो र। ए सांभळो, सांभळो, समाळो र। सांभळो, सांभळो, समाळो र। ए सांभळो, सांभळो, समाळो र। सांभळो, सांभळो, समाळो र। कोनी काई? सांभळतानी शब्देर पालन किदे तो उद्धार वे जावच। हा, हा। खरोखर हमार विठ्ठल सर चव्हाण, रेवाळ हत्ता तांडा, ओ भाऊ सामती सतो खरोखर 101 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाईयो। अरे सांभळो, समाळो रा। करतानी भजन कच। सांभळो, सांभळो, समाळो रा। सांभळो, सांभळो, समाळो रा। संतेरी संगत रे गो, संतेरी मीठी वाणी। हे राम नामे रोगो काय करलो, भजन तरगे पाणी। सांभळो, सांभळो, समाळो रा। छ। अरे मनक्या, तनेर काई नवल वात छ काई? तर जाव, तर जाव, तर जाव छ। ओच के, संताच्या संगती मानव मार्ग गती, आकळावा पती वेणे पंथे। साधू संतेर सुवासे माई जाणू लागिये। जना आपणे खरोखर ए जीवनेर उद्धार वे, जीवनेर उद्धार। सेवा भायारी माया कोनी का?